सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि जबले आम लोग संतुष्ट न होवऽ समाधान अधूरा हे। ब्रिटेन के साथे व्यापार समझौता लागू होला के बाद आज से कैकन चीज हो सका है सस्ता। सुप्रीम कोर्ट कहलक कि भोजशाला भी नमाज पढ़े लेल भी जगह देल जाए। बिहार में आज से प्रखंड के 211 जगह पर डिग्री के पढ़ाई चालू हो जाए। 3268 राजस्व कर्मचारी के एक साथे कैल गेल तबादला। बांकीपुर में बिना मांडवी समेत 14 उम्मीदवार के नामांकन रद्द कर देवल गेल। वैष्णो देवी मंदिर चढ़ावा में चांदी के चोरी होल है या फिर ओकरा में है गड़बड़ी। होमुर्ज से गुजरे जहाज पर गोलीबारी में गोपालगंज के इंजीनियर रोहन के हो गए मौत। ट्रैक्टर पलटे से अररिया में सास बहू समेत 3 गो महिला के है मौत के खबर। फ्रांस में वेस्टिल के धूम, एलिफेंट टावर पर आतिशबाजी के साथे ड्रोन से भी कैल गई आतिशबाजी। अब अमेरिका ईरान के लड़ाई होमुर्ज पर आके टिक गए है। नेपाल में फिर से सुलग रहल है जेन जी। मगध विश्वविद्यालय अब एडमिशन से लेके रिजल्ट तक सब कुछ होए ऑनलाइन। ई बच्छर के पितरपख मेला में अलगे अलगे इंतजाम कैल जाए। लेजर शो के साथे वाटर एटीएम भी जगह जगह लगावल जाए। मगध जोन में माओवादी फिर से जिंदा करे के साजिश रच रहलन है। बागेश्वरी गुमटी पर ओवर ब्रिज के काम शुरू कर देवल गेल है। तिब्बत के आजादी लेल बोध गया में कैल गेल प्रदर्शन। अब कुछ खेल के समाचार। पहिल का वनडे में भारत इंग्लैंड के 6 विकेट से हरा दिलक। फीफा वर्ल्ड कप 2026 के पहिल का सेमीफाइनल में स्पेन फ्रांस के 2-0 से हरा के 16 बच्छर बाद फाइनल में जगह बना लेलक। आज दूसर का सेमीफाइनल में अर्जेंटीना के मुकाबला इंग्लैंड से होयत। न्यूजीलैंड वेस्ट इंडीज के 5 विकेट से हरा दिलक। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।